भैया भैया नहीं सुनाए हो, घर से बाहर निकलो जल्दी। के कलुआ की बात हो रे? की बात इसे नहीं है तो कौन बात ही से? आज तक सीना टाइन के चली छला, लेकिन अब सीना झुका के चल पड़तो, मूली झुका के। कलुआ अरे तू की बात रहा छे? अलीसा के कतु शादी कर दियो, लेकिन मुंह देखावे लायक नहीं रह दिया अपना सबके। है केहन बात बाजे छी? कथि भेलै य? केहन बात नहीं भाभी, उ राहुल नहीं हबा, राहुल जोरे बतिया छल गाछी में आ कहे मार्केट जाय छी घुमा। रे कलुआ जे कहे को फरिया के का कथि गोल गोल घुमावे छे तू हमरा? भैया पूरा गांव ने ये हल्ला है कि राहुल बा जोरे अलीसा नुका नुका के भेटी हो। नहीं नहीं कलुआ नहीं, अलीसा यह काम नहीं कर सकिया। जैसे असगरवा का सर झुके, यदि यदि ये बात सच है तो तू अलीसा से जाके पूछ। हम वो गंदी नाले की कीड़ा के सबक सिखा के आबे छी। जे वो को पता चलता है असगरवा के बहन से प्यार करे के इल्जाम की हो जाए, पूछ जाके पूछ। सही कहै छी अहाँ ये? तो सही नहीं कथि है ला आ गेलो तू राजकुमारी बहन मुंह कला कला के भैल समाज के। अलीसा सही सही बोल, तू कत गेल छले है? कत गेल छले है? भैया हम साथी से भेंट करे गेल छलिया। फिर से झूठ, फिर से झूठ। तू साथी से भेंट करे गेल छले? साथी से भेंट करे गेल छले? कोई राहुल बा से भेंट करे गेल छले? हां हम राहुल से भेंट करे गेल छलिया। हम ओकरा से प्यार करे छी, उ हमरा से प्यार करे। हम ओकरा से शादी करे चाहे छी, ताई में की बुराई है? हम एक शब्द ओकर नाम नहीं सुनना चाहे छी। ओए दोनों घर में जो, दोनों घर में जाओ। अलीसा सुन तो बुआ, हम तोहर भाई छी ना, हमरा पर तोरा कहीं को नहीं विश्वास भेल। आए देख बहन, तोहर खुशी हमर खुशी, तू जे कहबे से हम करे के लाके तैयार छी। तू राहुल से प्रेम करे छे ना, राहुल तोरा से शादी कर दू ना। हम हंसी खुशी से साज बाज के तोहर बियाह करबे। हमरो बड़ मन है कि हमर बहन के बियाह साज बाज से हो, आजा बाजा से हो। बहन तोहर खुशी हमर खुशी, हम राजी छियो, एई शादी से हम राजी छियो। एना कर बहन, एना कर, तू वही राहुल के बजो, राहुल से हम भेंट करके ओकरा से बात करबे। तू राहुल के बजो। हां भैया सही में कहै छो। हां हम अभी जाके बुला के लिए अभी छी। जो तू राहुल के बजा के लगा, हम ओकरा से भेंट करबे। तू जो कहू की हाल खबर है? एकदम सूट बूट लगा के जा रहल छी। काम के बात करू, सीधे मुद्दा पर आओ, मुद्दा पर। यो केरा लोग कैले से पहले कहू हमरा। यो अहाँ भैया के तो बड़ चर्चा सुने छी, लेकिन आजकल तो दूसरे चर्चा सुन रहल छी। यो अहाँ की सुनी छी? बताओ ना हमरा की सुनी छी से बात सब। अहाँ के नहीं बुझल है? यो अहाँ के बहिन जे नाक कटा रहल है से नहीं अहाँ के मालूम है? बस ओकरा बारे में नहीं बोलू। कैला नहीं बाजू। यो सौंसे गांव में ढोल पिटाइल है तो कैला नहीं बाजू। यो मुंह खोल के बाजब। बढ़ रही है आके भैया मुंह मोछ पर ये ताऊ फेरे। यो जतने औकात हबा जतने न बाजू। हम भैया के औकात में आब के बात निकालू की? चुट्टी छी तो चुट्टी लो, हाथी बने के कोशिश निकालू। यो एकटा चुट्टी वही हाथी के जब सुर में पैस जाए छे तो केहन केहन हाथी के चित्त कर दे छे। ए होशियारचंद, समय आवत है तो लो साइड लगा देबू की? नहीं हंसते। ए जो रे तोरा सन जिम्मेदार के बहुते देखने छिए, आ तोरा सन धनी के रे तोहर मुंह देखावे लायक समाज में नहीं हो। आ तोरा भैया के कथी तू हमरा देखेबे? जो भैया ओ भैया देखो ना राहुल आइल है, तो आवा ना। वाह वाह राहुल साहब वाह। ए याद नहीं आओ तो जो तुमने बुढ़िया दाई से पूछिए। तोहर बाबा के बाबा, तोहर बाप के बाप और तोहर बाप, तोहर पूरा खानदान हमरा में जान बन के गुजारा करने हो। अब तोहर ये हिम्मत बहन के ऊपर नजर उठावे की कोशिश करे। आए तो ये हिम्मत। मालिक प्यार ऊंच नीच, गरीब धनिक आ जात पात देख के प्यार नहीं होय छै। प्यार दिल से होई, दिल से बात अहाँ नहीं बुझ रहल छी। ए गरीब तोरा संसन लोग के दिल नहीं होय छै।
तोरा सबके सिर्फ धन दौलत पर नजर आई जाओ और धनिक मनी के बहन बेटी के प्यार के जाल में फंसा के ओकरा धन हड़प के और ओकरा साथ बदतमीजी करे के कोशिश करबे। भैया राहुल से हाँ एहन बात न कर सकी छी। चुप, तू बिल्कुल चुप। ए गरीब, बोल बोल तोरा कितने रुपया चाहिए, कितने धन भी चाहिए, सब देवे के लागी तैयार छियो। एक बेरी तो अपन जवान खोल, जवान बस करवा। अमीर के ताज पहन के आ गरीब पर राज करे वाला तू असगरवा छे। और राहुल के प्यार में इतने गहराई है और बीच में आया वाला हम दोनों के प्यार में सब डूब जाए। बेटा कप देला से किछ न होय छै, किछ न होय छै। और ये 12 जुबान असगरवा के सामने में भितरे मुंह में ठूस के रख। तो तू अलीसा से शादी करबे? अरे अन खाए वाली के कौन खिएबी तो? सूट पहने वाली के चित्रा पहनेबी तो? रे राहुलबा, एकरा पालन पोषण करे के लागी पूरे खानदान के दे। सार तोहर पूरे गांव बिका दे। तू गांव रे सार बन के खाए वाला दिन खाए छे त रात ला झके छे और रात खाए छे त दिन ला झके छे। तू एकरा से शादी करे के सपना देख ले। रे सार बहुत के बदले भैया बस असगरवा बस। हमरा लेना सही अपना बहन के लागी 1 साल के मौका दे। धन संपत्ति अहाँ के चरण में रख के तब हम अलीसा से मात्र ब्याह दलियाओ तोरे 1 साल के मौका दिलियो। तू करोड़पति न सही, लखपति बन के दिखा दे। अलीसा के पति तू है बनबे, मुदा 1 साल, सिर्फ 1 साल। अलीसा हम अहाँ से जरूर मिलब, लेकिन अमीर बनकर आ प्यार के ताकत सबके दिखा देबी। हम सब जना के दिखा देबी एक दिन प्यार के ताकत। अहाँ मात्र हमरा 1 साल के मौका दू, अहाँ ठीक से रहो। जा बहन जोरे नहीं होते कच्ची कच्ची लोगो चप्पल कया चप्पल तोरा कतु बाजो तू तो हमरा के देखता है दुखाई जो के नका का कठोर बा कमाल के हमरा पोता के ए भगवान बार बार कह चले रे पोता ओकरा जोरे नहीं पंगा ले आ तब ये जा कवै चौड़ी जोरे की कल कहू चौड़ी बचा भैया लाओ दाई तू टेंशन नहीं ले, ये हमर प्यार के इम्तिहान है। हमरा जो नसीब में होते से होबे करते, तू टेंशन नहीं ले। रे कथी नसीब में होतो
हमरा नसीब खराब भ गेल से तोरा एना देखे छियो। यदि तू नीमन रहते ओकरा जोरे नहीं जेते तो चिकन बियाह कर देती न, हलल फुलल घर रहतो ना। दाई तू टेंशन नहीं ले, 1 साल लगी हमरा विदेश जाए दे। रे पोता तो चल जेबे तो हम केना रहब? आइ हमरा देखभाल के करते? तू कई लागी टेंशन ले छे? 1 साल लगी हमरा जाए दे ना, हमरा करोड़पति बने के है। आ तब वो असगरवा के देखावे के हमरा मुंह पर पैसा फेंक भी ओकरा। नहीं पोता हम तोरा नहीं जाए देबो, हम कभी नहीं तोरा जाए देबो। तू चल जेबे तो हम नहीं जी सकबो बउआ। दाई तोरा हमरा जाए दिए पर तो तोरा हमर क्रिया हो कि तू हमरा जाए देबे। हमरा अपना प्यार के केहनो पावे के है। अच्छा ले चल, पहले खोगा पीगो न होगा, चल।